हे, घरे के पति देव ह मुश्किल में नइ हे कहिथे। तेन तो सरकार देवत बिचारा ह नहीं। पति घलोक सामने में खड़े हे, देख। हावय तो, त मौका नइ हे कहिथे ना भाई। एक झन दाई कांदी ल बोहो के जात हे, एकरो सन गोठ बात करबो। जय जोहार संगवारी हो, महतारी वंदन योजना के फॉर्म भरा चुके हे, अब इंतजार हे पहला किस्त के। तो हमर बीच दाई मन हे, उंखर सन गोठ बात करबो अउ जानथन ए मन ह महतारी वंदन योजना के फारम भरे हे कि नहीं, अउ अभी जो पहला किस्त मिलने वाला हे, ओखर ए मन का करही, कतेक लाभ मिलने वाला हे, का कहाथे ए मन ह, जाने के प्रयास करथन। दाई, सबले पहले तुंहर नाम बताओ, अउ कोन गाँव के हरो? सीली। हाँ? सीली। नाम? फुलवा। अउ तोर दाई? बिरझा। कोन गाँव? सीली के? सीली। कोन जिला म आथे हा? दुरुग। दुरुग में ना? हाँ। अब महतारी वंदन योजना के फॉर्म भरे हो कि नहीं तुमन? भरे हन। भरे हो? हाँ। दोनों झन भरे हो? हाँ। अच्छा, त ये महतारी वंदन योजना में फॉर्म भरे से पैसा मिलही कि कोन बताए रहिस तुमन ला? दिही सब की कहाथे, त हमन जाने हन, सियान मन। अच्छा। हाँ। त ये पैसा, कतेक पैसा मिलही जानत हो? अब का जानबो दादा, कतेक मिलही ते जानत हस दाई, कतना मिलही? एक महीना में कतना मिलही? 1000 सुने रहेन दादा। सुने रहेस ना? हाँ। हाँ, ये महीना के 1000, साल के 12,000 मिलही। त कतेक फायदा मिलही तुमन ला एखर से? अउ यदि कमाते छन त नी कमाल जान। फायदा मिलही त, पैसा दिही त सरकार ह। खुश हो नहीं? हाँ, त खुश नहीं रहिबो त। हाँ, खुश हन। खुश हो? हन, हाँ। अच्छा, मैं तोला पूछना चाहत हूँ दाई, जैसे पहला किस्त आही महतारी वंदन योजना के, 1000 मिलही खाता म आही तुंहर। हाँ। का करहू ए पैसा के? का करबो दादा, खर्चा करबो। खर्चा नहीं करबो दादा। का लुहू त? काय लेबो, ओतके काय आही? अब तो महंगा के जमाना आ गे, काय लेबे? अउ होही त लेते 5000, 6000, 10,000 में आही, कहीं लेबे तबो ले मदद मिलही नहीं, 1000 मिले तबो ले मदद। हाँ, बहुत मदद मिलही। है नहीं? हाँ। तबो ले कुछ सोचे होबे दाई, पहला किस्त कुछ लूहूँ करके? काला खोजबो दादा, ये 1000 में काला लेवाबे बेटा, काला लेवाबे, 1000 में लेवा लेबे बेटा मन ह। देहूँ तोल पैसा लेवाबे 1000 में। अच्छा। हैं? नाती नतरा मन झटक पुत गो कर दहा। अच्छा। तोर बेटा मन ह, करही त नहीं करही? दाई पैसा झोंके हे, देन दाई गुटखा खाए बर, देन दाई दारू पिए बर, ऐसे किही तोर लइका मन ह, अउ कइसे किथच? त सरकार ला का बोलना चाहो, ये 1000 देत महीना के त? अब ओतेक के त कम नहीं बेटा, का बोलबो? खुशी मनाबो बिचारा के, हैं? पोसत हे, खुशी मनाबो बेटा। अब चाउर देवत त खात हन त खुशी हे, नहीं देवत हे सरकार चाउर के, तैसे वो अब पैसा देवत हे त खर्चा पानी बर हो गे, दत दत करे नहीं लगाय कि की वो दादा, नहीं। कुछ नहीं मिलत रहिस हे। ते ह अब चाउर ला देवत हे त खात हन बेटा, ओकर तेल, नून, साबुन, सोडा, उही खर्चा होही बेटा। रेड़हत हन तेन नहीं रेड़बो। चलो, ठीक। जांगर ह खंगही त काला रेड़बो बेटा। ऐसे कहत हन भैया वो। चलो, ठीक है। तोर का नाम है? मोर बिमला नाम है। कोन गांव के हरस? सीली के। सीली के। अउ महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरेस? हाँ, भरे हन। अच्छा, तो अभी सत्यापित हो गे कि नहीं? हो गे, हो गे। पैसा आही अब? अब आही कि केतकिथन दादा, हाँ। तुही मन जानहू दुहू का नहीं तेन ला। साय साय पैसा आही खाता में। हाँ, आही साय साय पैसा। हाँ। तो पैसा आही तो काय खर्चा करबे? सबले पहली किस्त आही, तेखर का लेना है करके सोचे? नहीं लेबो न, उहू सोच विचार के दादा हो। दिही तेन पैसा के, जेन मन तेन चिन्हा उन्हा भेजे हेवय सरकार हा कि के। हाँ, अब कइसे की बोल कुछ मन में सोचे लेना है करके? हाँ, सोचे हमन लेबोन चिन्हा कि के। का लेबे बता दे, सरकार देखत हे। अब का लिहूँ, लेना त लुहूँ दादा, सोच विचार के, उही में पैसा डाल के लुहूँ, ओतकेच में त नहीं आ जाए कहीं, हाँ। हाँ। तो ये 1000 देवत हे सरकार हा, ये योजना के तहत, तो एखर से कतेक लाभ मिलही महतारी मन ला, महिला मन ला? मिलही अब, हाँ, 12,000 मिलही 12 महीना में दादा। नहीं? हाँ। तो फायदा है नहीं महिला मन ला? हाँ, फायदा हेवय कहत हन दादा, कइसे नहीं कि वो फायदा देवत सरकार हा, त फायदा छे। हाँ। तो सरकार ला का बोलना चाहबे? का बोलबो ना, अच्छा बोलबो, का बोलबो, हमन ला बने देवत सरकार हा, ऐसे कि वो, कैसे कि वो, पैसा आही या नहीं आही, तेन अब डालही त पता चलही। बने भरे हन, खाता उता तको चालू हे, 400 पैसा हे खाता में हमर, अब वो सरकार डालही तेन अलग हे दादा। अब वैसने कि वो, 12 महीना में 12,000 होही। हाँ, 12 महीना में 12,000 होही, अउ। चलो ठीक है, हाँ। महिला मन ला मदद मिलही। हाँ, मदद मिलही दादा, अब 1 रुपया के देवइया नहीं है, बहुत तक देवत बिचारा। हाँ, ये घरे के पति देव ह मुश्किल में नहीं है कहिथे। अरे। तेन तो सरकार देवत बिचारा ह नहीं। पति घलोक सामने में खड़े हे, देख। त हावय तो, त मौका नहीं हे किथे ना भाई। लेकिन सरकार ह टाइम टू टाइम भेजी दिही के दे। हाँ, भेज दिही सरकार, महीना में दे दिही हाथ गोड़ बर, चाहे कहीं लेबो। हाँ। चलो, बढ़िया हे ले भाई, बढ़िया, साए साए पैसा झोंकव अब। हाँ, हाँ। दीदी, सबले पहले अपन नाम बताहू। वेद भारती मानिकपुरी। हाँ। कौन गांव के हरो? परसुली। परसुली के? हाँ। अउ महतारी वंदन योजना के फॉर्म भरे हो कि नहीं? हाँ, भरे हन। भरे हो ना? हाँ। तो अभी पहला किस्त के इंतजार होही? हाँ। खुशी लगत हे? हाँ। तो दिखते हे खुशी। जी दीदी, आपके नाम बताओ। बमलेश्वरी मानिकपुरी। अच्छा, कौन गांव के हरो? परसुली। परसुली के ना? हाँ। तो अभी पहला किस्त के इंतजार तो होहीच हे। हाँ। है नहीं? हाँ। तो का सोचे हो, का लेना हे करके? अब का लेबो, काहीं कुछ लेबो। खर्चा पानी। हाँ। हाँ। अच्छा, फिर भी मन में कुछ सोचे होहू, एदे चीज ला लूहूँ, पहला किस्त 1000 मिलही तैसे करके? हाँ। हाँ? हाँ। काहीं कुछ लेबो भाई, अब हम मन ह 1000 पैसा के। तो ये जो महतारी वंदन योजना हे, एखर तहत जो है 1000 महीना के मिलही, हाँ। तो महतारी मन ला, महिला मन ला कतेक फायदा मिलही एखर से, आप ला का लगत हे? बहुत फायदा मिलही वैसे। हाँ। जी। ते का लेबे पहली ये किस्त आही तेखर? मोबाइल। मोबाइल लेबे कि रिचार्ज करवाबे? मोबाइल लेबो, रिचार्ज करवाबो। का नाम हे तोर? उर्मिला बाई यादव। यादव? हाँ। चलो ठीक हे, बढ़िया हे। तो खुशी लगत हे, पैसा मिलही हाँ, तब? बहुत खुशी लगत हे। खुशी लगत हे? हाँ। चलो ठीक हे, खुशी लगत हे, ऐसे कहत हे। अउ हमन ह गोठ बात करबो, दीदी हे। दीदी, तोर का नाम हे? मोर जानी। का काम बूता चलत अभी खेत में? दे, चना लुए ल जाथन भैया। चना लुए ल? का चना बोआ हे? का चना? राधे चना। अच्छा, पहला किस्त मिलही अभी महतारी वंदन योजना के, तेखर का करहू, का खर्चा करहू? गरीब गुजारा मनखे भाई, का खर्चा करबो, घर में उपयोग करबो। तो कुछ चिन्हा लूहूँ करके सोचे होबे? का चिन्हा लेबो भैया? घर में लगाबो कहीं कहीं। हाँ, हाँ। तो ये जो महतारी वंदन योजना के फॉर्म भरा हे, ओकर तहत साल के 12,000 मिलही, महीना के 1000, तो एकर से कतेक फायदा मिलही महिला मन ला, का लगत हे? बहुत फायदा मिलही भैया, दे दिही ता, अउ नहीं दिही ता, तो नहीं बताओ रे। नहीं? देने दिही ता बहुत फायदा हे। चलो ठीक, फायदा हे ऐसे कहत हे, ओमन ह जावत हे, थोड़ा अउ गोठ बात करथन, एमन ला रुकवा के। कोई कोई अभी दीदी दाई मन ह बोले नहीं हे। एक झन दाई कांदी ल बोहो के जात हे, एकरो सन गोठ बात करबो। ते फॉर्म भरेस के नहीं दाई? भरे हन भैया। भरे हस? हाँ। का नाम हे तोर? कुसुम यादव। हाँ, त ते का लेबे अभी पहली पैसा मिलही तेखर? सब खर्चा पानी, राशन पासन। राशन पासन? त अच्छा। राशन भैया, हाँ, हाँ। लोग लइका बर। अब साए साए पैसा झोंकहू खाता में। हाँ भैया। है नी? हाँ। चलो बढ़िया हे। अउ कोन बोले तरी सब बोले नहीं हे। रुको, रुको, तुमन नहीं बोले हे, तुमन ह। ए नहीं बोले हे अभी एको कन। तोर का नाम हे, तेला बता दे। ले, ले, कुछु नहीं, ओ चांदे अब भगत हे, तेला नहीं कहा। तोर का नाम हे दाई? मोर सरोजनी। तोर फॉर्म भरा हे कि नहीं? भरा हे। भरा हे ना? हाँ। त ते का सोचेस, का लेबे पहली किस्त के? का लेबो? शक्कर, चाय पत्ती, अउ का लेबे? अच्छा। तेल फूल, उही खर्चा हरय। हाँ, हाँ। खुशी मिलत कि नहीं हे, पैसा मिलने वाला हे तो? हाँ, मिलत भैया खुशी। ये योजना के बारे में का बोलना चाहबे? का बोलबे, अच्छा देवत हे कि वो। चल ठीक हे। हो गे, ले भाई, जाओ तुमन।